ज्यादा तू उम्मीद मत रख सोने, तेरा लेवल नहीं मेरे यार वर्गा, बंदियां नू सूली उत्ते पे मरते दिल भर दीदीना भाई दीदीना मना कुछ देबो तो के देबो चलो आना कोरिश न बहाना तू मेरे गले आ जाना देबो तो के देबो बेबी সকালে কি খাইছো তুমি? জুতার বাড়ি খাইছে। राशि जल्दी से गाड़ी में बैठो, हमें तृप्ति का पीछा करना होगा। हाँ हाँ चलो गोपी बहू चले। जल्दी चल। टोरली माइडी ना को फाड़ाई देबो ने डाब खाबी ए माता गे सामने जा कि टोरी मारबी मो डाब का লাগবে না ডাকতে বেশ চলে যাবে এমনি মুতে না লাগবে গুড়া করার মত না লাগে যাবে ডাব খাম না। মেসেঞ্জারে একজন আমাকে জিজ্ঞাসা করছে ব্রেকফাস্ট করেছো? আমি বললাম করেছি। বলছে কি করেছো? বললাম ভাত খেয়েছি। বলছে এত সকালে ভাত? আরে বাবা আমি বাঙালি, আমি ব্রেকফাস্টেও ভাত খাই, লাঞ্চেও ভাত খাই আর ডিনারেও ভাত খাই।